ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्।
ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं
भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्।